बेटा, खा रे। अइसने तोर बबा ह घलो कहय, मैं ह बरा पूड़ी बनावंव ना, त तोर ददा ह अगुवा के बइठ जाय खाए बर। नी बेटी वो, अइसने बरा पूड़ी बनाए ते ओकर दाई वो, तोर हाथ ला मैं चुम्मू कर लेथंव, दे तो। ज्यादा तारीफ झन करे कर डेमचुल बेटा, ज्यादा तारीफ करबे ना, त आदमी के भाव बढ़ जाथे। खा बेटा, खा, गुपुल गुपुल, गुपुल गुपुल खा बेटा रे। ए देख ना दाई, देख ना वो, कड़क ले मारिस हे तोर डौका ह। दादा, एतना जोर से मारे हे, बिचारा के गाल ह ललिया गे हे। कतना जोर से मारे हे का, दिन प्रतिदिन एकर लापरवाही ह बढ़त जात हे, ते नइ दिखत तोर आँखी में? तहू मन ह छोटे रहे हा, त तहू मन तो एकदमेच लापरवाह रहा, नइ जानत हा तुमन ह? त मोर बात अलग रहिस हे, मैं कुछ अलग रहेंव अपन जमाना में। हाँ हो, तुमन तो डोकरा पैदा होए रहा ना, ओकर बाद धीरे धीरे लइका बनत आत हो। कइसे, कइसे, कइसे जिरत हे, हाँ? हो रे बेटा, हो, हो, एतने म रुक जा रे मोर दादा, एतने म रुक जा तैं ह। वइसे भी जिंदगी तो झंड होइच गे हे, अब खेलई कूदई कहाँ हे? दिन भर तोला चरावंव, मंझनिया होई तहाँ तलाव म नहा के रगड़ रगड़ के नहवावंव। कोनो टाइम ना मोर ददा के ऊपर एतना गुस्सा लगथे, अइसे लगथे भैंसा ला बेच के साले ला आईफोन ले लेंव एक ठन। लेकिन का करबे रे भाई, ओसनहा करहा मोर ददा जान डारही, धर के खपड़ डारही, तेकर खातिर चुपे चाप रहिथन, काय करबो। चल बेटा चल, रेंग न रे, रेंग न रे। जा बेटा जा रे, जल्दी नहा के आ जाबे, हाँ जा जा। आज नहात हाथ अति पिरात हे, मैं तोला लगरे नी सकूं। अरे टकलू बेटा, तैं इहाँ का करत हस रे? हाँ? ले बता, बिहान कन तैं ह तो भैंसा दोहे बर भेजे रहे, अउ तोला पता नइ हे मैं ए जगह का करत हों तेन ह। अरे हाँ टकलू, बने कहे बेटा, मैं भुला गे थों रे, भुला जाथों। ओकरे बर तो किथों गा, जेतना तोर जमीन जायदाद हेवय ना, सब ला मोर नाम म कर दे। अब ए गदहा नी तो, पहले ढंग से पढ़े लिखे ला तो सीख ले रे, तेकर बाद जमीन जायदाद ला तोर नाम म करहूँ मैं ह। ए हो, ओकर काबर फिकर करत हस गा मोर दादा? पढ़ाई लिखाई कतना बड़ काम ए मार। अरे एको दू झिन चपरासी रख लूँ ना गा, मोला बता जाही। अच्छा, चपरासी रखबे बेटा, तैं चपरासी रखबे? का दादा, तोर टकलू बेटा ला तैं चुतिया समझेस का चुतिया? चुतिया नहीं रे कुकुर, चुतिया नहीं, महा चुतिया समझे हों तोला मैं ह। चुपचाप पढ़ाई लिखाई वाला काम ला करती त बड़का जमीन जायदाद ला मोर नाम म कर दे कहिके कहत हस। अइसने अइसने पढ़ाथे का बे तुँहर गुरुजी ह? नहीं गो, पढ़ाए बर तो समकोण विषमकोण ला पढ़ाथे, लेकिन मैं पिक्चर म देख देख के सीखे हों। पिक्चर ला देख देख के सीखे हों करत हे। आज ले न रे साले नी तो तोर पिक्चर देखाई बंद अउ तोर मोबाइल जब्त। का? मोबाइल ह जब्त? नहीं दादा नहीं, मोबाइल ला मोर जब्त करबे त भैंसा चराए हमन नी पोनी आन। ए हा का बेटा, तोर बाप घलो आही भैंसा ला चराए बर, तोर बाप ह। त तें ह आ जाबे ना गो भैंसा चराए बर, तोला कोन मना करत हे? तोर ना देखत हँव ना त दिन प्रतिदिन तो लापरवाही बहुत ज्यादा बढ़त जात हे। अरे भइगे मोर बाप, भइगे, तैं ह गुस्सा झन कर, जा ओती अम्मा ह बरा रोटी बनाए होही, टोंटा के हाथ ले बोजबे जा तो। अच्छा, तोर अम्मा ह बरा बनाए हे, तेला तैं जानत हवच? या, हमर घर म आज पितर आए हे, त कइसे नी जानहूँ हमर अम्मा हमर बर बरा बनाए हे कहिके? अरे नी बनाए हे रे, बरा नी बनाए हे, काली ले हमर घर पितर आही, काली ले। माँ की कसम दादा, तोला जेतना ढेर समझे रहेंव ना, ओकरो कई गुना ढेर हस तें ह। हमर घर में पितर आही अम्मा, त बरा तो बनना हे, मतलब बनना हे। मैं अम्मा ला बोल दिहूँ, त बरा बनही, मतलब बनही। कोन का करही मोर महूँ देख लूँ। ओ न रे कुकुर, इलाज ला तो करे ला परही बेटा, राह ले ले तैं ह। नी लगे, मैं डॉक्टर घर चल दूहूँ गा, अपन इलाज मैं करवा लूहूँ। सबसे पहिली अपन इलाज ला करवा। साले नी तो, रुक बेटा, तैं रुक। अपन आप ला बहुत होशियार समझथस रे साले किसबा। चल साले, जिहाँ जाबे तिहाँ आज कुदा कुदा के नी मारे ना, त मोरो नाम का नो हे, भगवान जाने। बिना मतलब के कचार कचार के मारे रह ले, ले मोर दाई ला बता तो। अम्मा। तोर दाई ला बता, चाहे तोर बड़का दाई ला बता, मोर काहीं कोनो कुछ नी कर सके रे साले, लेकिन तोला तो घिला घिला के अउ मारहूँ मैं ह। ए दादा, टकलू बेटा, तोला का होगे, तैं काबर रोवत हस रे? ए देख ना दाई, देख ना वो, कड़क ले मारिस हे तोर डौका ह। दादा, एतना जोर से मारे हे, बिचारा के गाल ह ललिया गे हे। कतना जोर से मारे हे कथा, दिन प्रतिदिन एकर लापरवाही ह बढ़त जात हे, ते नी दिखत तोर आँखी में? तहू मन ह छोटे रहे हा, त तहू मन तो एकदमेच लापरवाह रहा, नी जानत हा तुमन ह? त मोर बात अलग रहिस हे, मैं कुछ अलग रहेंव अपन जमाना में। हाँ हो, तुमन तो डोकरा पैदा होए रहा ना, ओकर बाद धीरे धीरे लइका बनत आत हो। कइसे, कइसे, कइसे जिरत हे, हाँ? का किसे कहत हूँ मैं, का किसे कहत हूँ? बिचारा लइका ला घिला घिला के मारे हे, बड़का कइसे कहत हा कहत हे। तुमन दूनों महतारी बेटा ना दुनिया ला आग लगाहा रे साले हो, दुनिया ला आग लगाहा तुमन हा। हाँ, हाँ, बन्ने करबो, बन्ने करबो। हमी महतारी बेटा मन तो जीबो, बाकी मन थोड़ी जीही। तेने भइगे न वो, ददा तो भाग गे, अउ काला झोर डारत हस ते हा। नहीं लाला, तोला थोर थार लागथे त मेरा जीव बगिया जाता है रे, चाहे वो तोर ददा रहे, चाहे कोई अउ रहे, धर के सोटी देतेंव मैं हा। ए ददा, कइसे कहिथस ते हा वो, तैं ददा ऊपर हाथ उठाबे? हाथ नहीं बेटा, हाथ नहीं रे, जरूरत पड़ही त लात घलो उठा दूहूँ मैं हा। तैं हा मोर दाई अच वो, तैं हा मोर दाई अच, मैं जान डारेंव पक्का। का गा, हमर लइका ला कोनो मारही, हम खड़े खड़े देखत रहिबो? दे ना दाई, बरा रोटी बनाए होबे त दे ना वो, तीन चार ठा खाहूँ गुपुर गुपुर। अरे, हमर घर तो आज नहीं बने बेटा, हमर घर काली ले चालू होही, काली ले पितर हा त काली ले बनाबो ना बरा रे। आई, काली ले? मतलब ददा सही बोलत रहिसे? आहो रे, तोर ददा हा बिल्कुल सही बोलत रहिसे। कइसे? नहीं बात माने का तैं अपन ददा के? ए, तैं बात कहिथस, मैं काहीं कुछ नहीं मानेंव, लेकिन दाई, अब मोर खाए के जुगाड़ मैं कहाँ ले करों? मोर बरा खाए के अति मन होथे आज। तोर बरा खाए के मन होथे त मैं कइसे करों बेटा? आज तो हमन बनाए नहीं रे। हाँ, आइडिया, तोर संगवारी मन घर जा न रे, खात रही ओतने टाइम टुपुक ले टपक जाबे, तहाँ तोला बरा दे दिही। ये दादा, आइडिया तो बहुत मस्त हे हो, आइडिया हा तो बहुत मस्त हे तोर। लेकिन टेंगना अउ डामर तो एकदम हफरहा हे वो, खात रहिथे त अपन तीर म घलो नहीं आन दे ओमन हा। अरे, ओमन हफरहा हे त का होगे रे? डेमचुल बेटा थोरी हफरहा हे, डेमचुल बेटा से मांगबे त तोला बइठार के खवाही, बइठार के। हाँ दाई, ये बात ला बिल्कुल सही बोले हस तैं हा। ले त ले, मैं जात हूँ अउ डेमचुल भाई मन घर ले बरा पूड़ी खा के आत हूँ। सुन ना टकलू बेटा, बरा पूड़ी खाए के मन तो मोरो होथे, तैं एक काम करबे तैं हा, खात खात ना एक आध दू ठा बरा ला सलटा देबे, अउ घर म लान लेबे, मोरो मन ह पूरा हो जाही। हाव, हाव, अम्मा, हाव, हाव, तैं कर दे, तैं पक्का वो मोरे चम्मच, तैं मोरे चम्मच, लानहूँ, लानहूँ, तैं फिकर झन कर। हो गे गा, बरा के जुगाड़ तो हो गे। अब मिर्चा चटनी पीस के रख लेथों, लानही ना त पूरा मिर्चा चटनी ला बोथ बोथ ले गूंथिहाँ, तहाँ गबर गबर खाहूँ, गबर गबर। वाह डोकरी दई, वाह वो, तोर हाथ म जादू हे डोकरी दई, तोर हाथ म जादू हे। खा बेटा खा रे, अइसने तोर बबा ह घलो कहय, मैं ह बरा पूड़ी बनावंव ना, त तोर ददा ह अगुवा के बइठ जाय खाए बर। नी बेटी वो, अइसने ह बरा पूड़ी बनाए ते ओकर दाई वो, तोर हाथ ला मैं चुम्मू कर लेथों, दे तो। ज्यादा तारीफ झन करे कर डेमचुल बेटा, ज्यादा तारीफ करबे ना, त आदमी के भाव बढ़ जाथे। खा बेटा खा, गुपुल गुपुल, गुपुल गुपुल खा बेटा रे। ओला तो मैं खाबेच करहूँ, एको दाना नी बचाओं, लेकिन एक आध कौरा तहूँ तो खा के देख न वो, तोर बनाए बरा पूड़ी ह कसनहा लगत तेला। नहीं बेटा, नहीं रे, मैं अभी नहीं खा सकों, मैं भीतरहीन बैठे हों ना, त अभी एको ठन नहीं छू सकों खाए के नाम म। ओहो, तहूँ कोन युग म जियत हस ओ डोकरी दाई? आजकल डौकी डौका एके थारी म बैठ के भात साग ला खाथे, अउ तैं ह निपोर पुराने युग म जियत हस। ते खात तेला खान दे ना रे डेमचुल बेटा, अब मैं ओतना परंपरा थोड़ी तोड़ दूं। मैं नहीं तोड़ों बेटा, मैं नहीं तोड़ों, मैं बाद में खाहूं। ले तो भाई, नहीं खाओं कहत हस, त अकेला खाए ला परबे करही, बने मोर संग म डोकरी दाई बैठ के खाही कहत रहे हूँ। नी लगे बेटा, नी लगे, ये दे बनाहूं ना, ओकर बाद में आऊ तीर में बैठ के खा लेबे, तहाँ दुनों कोई खाबो। हाव, हाव, मैं अकेला खात हूँ। ते फिकर काबर करथस गो? अकेला काबर खाबे? महूँ खाए बर लागत हों ना भाई। अरे टकलू, अब बहुत दिन बाद हमर घर कती अवइया कइसे होइस रे? मोला तोर भारी याद आत रहिसे डेमचुल भाई, बने दिन होगे डेमचुल भाई से नी मिले हों कहिके, तेकर खातिर मैं तोर से मिले बर आए हों। ये दादा, एतने मया करथस ते अपन डेमचुल भाई से रे, एतने मया करथस? मैं ह तो मया करथों डेमचुल भाई, अब तैं ह मोला मया करथस कि नी करस, तेला भगवान जाने। वाह, कइसे बात करथा रे भाई हो, कइसे बात करथा? तुमन तो मोर संगवारी हवा रे, त अउ कोन हे? त डेमचुल भाई, मैं तुंहर घर म आए हों, त काहीं कुछ महू ल नी खवाबे गा, खड़ा करके रखे हस तैं ह। ये दादा, मैं भुलाए गे रेहेंव रे भाई, भुलाए गे रेहेंव रे, क्षमा कर देबे भाई, क्षमा कर देबे। बइठ भाई, बइठ, बइठ। माफ कर देबे रे भाई, माफ कर देबे, गोठे गोठ म ना मैं भुला गे रेहेंव। नी लगे डेमचुल भाई, होथे, होथे। लेवा लइका हो, वो डेमचुल खात तेला दुनों कोई खा लेवा, है ना? अब बनही तहाँ तुरंत निकाल निकाल के मैं तुमन ला ताजा ताजा दूहूँ। हाव डोकरी दाई, हाव, हाव। वइसे भी मैं जादा नी खाऊं, छोट छाट खाहूं, तहाँ मोर हो जाही। ले चल बे, आ खा, छोट छाट जादा का तो साले नी तो आज पेट के फूटत ले खवाहूं तोला, पेट के फूटत ले। हाँ? ओइच ला तो मैं चाहत हंव कि तैं मोला पेट के फूटत ले खवा कहिके। देखबे तो खवाबे तेन अलग, एक पन्नी अपन दाई बर घलो ले घूमे हंव। ए, का सोचत हस रे, का सोचत हस? खा ना रे भाई, खा ना रे। ए हव डेमचुल भाई, हव खात हंव, खात हंव। मैं तो परदेसी मैना, जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए।